कि मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है। कलन की गाड़ी के नंबर बोल दो तो नंबर बोले खाते नहीं के बोलावल जी जे करे के बोलावल ना देखी नंबर बोल देला बैठ जाइए आराम से आ कहे के बा कि हमारा बेटा होई तो तोहरा के बुलाई बनाना दो हमार होवे चाहे तार होवे चाहे आजकल जितना हमने के मैं भाई बड़ा से आवे ला भविष्य में हो जा कौन चीज में मन लगेला आ बात नहीं है कि आवे ला लोभ खाली हम भविष्य ना हो जा का अपन स्टेटस बना ले बनी जा कुछ जन्म भाई बच्चे कुछ नाम करी जा ना जी कि घर घर के जनुआ हमार होवे चाहे तार होवे चाहे अरे हमरो मजनुआ युवा नेता नोरा हमरो मजनुआ युवा नेता नोरा घर घर के जनुआ हमर हो वे चाहे तार हो वे चाहे हमरो मजनुआ युवा नेता नोरा चलेला जब पग रिमुरे ठायर पग रिमुरे ठायर हमरो मजनुआई वाह कवि वाह रे कवि हमरो मजनुआई नहीं लेकिन पता है इनकर मेरा नु का कहत होई इनकर के बीच में ले ले जा ना ना माइक ना के देवे के माइक ना के देवे के हम जब बोला तब सुने के बा ना इनको डांस कराइए कि क के आराम से हेलो रहुआ जोन प्रश्न करबो करे के कवि जी उतना हम इजाजत नहीं की दे तनी एगो गार्जियन आइल बा हां हां ये हम सबों के अभिभावक है और स्टेट बैंक के सर पे काले काले बाल होरी लगा के होरी लगा के हो होरी लगा के होरी लगा के हो होरी लगा के आइए गार्जियन और हमारे नवीन सर इधर आ जाइए सर आइए सर इधर आ जाइए सर इधर आ जाइए भैया भैया हेलो चंदन भैया अलग अलग तरीका बा कि सर पे काले काले बाल होरी लगा के सर पे काले काले बाल होरी लगा के होरी लगा के हो होरी लगा के होरी लगा के हो होरी लगा के सर पे काले काले बाल होरी लगा के सर पे काले काले बाल होरी लगा के और एक बात कि बबुआ के मम्मी अरे महलो की रानी कि बबुआ के मम्मी अरे महलो की रानी अका कि पापा होवे दिलदार होरी लगा के पापा होवे दिलदार होरी लगा के होरी लगा के हो होरी लगा के
खातिर कि हई पुलिस प्रशासन सही बात सरकार का करे हमार भैया दिलदार गजबार का करे हमार भैया दिलदार भैया दिलदार गजबार का करे भैया हई पुलिस प्रशासन सरकार का करे हई पुलिस प्रशासन सरकार का करे हमर भैया रंगदार तो जवान का करे हमर भैया रंगदार तो जवान का करे। हेलो एक और माइक बंद करो। हेलो सुशील माइक बंद सुशील फुआ ए फुआ भैया उठावो ई सब भाई बड़सन बिहार के है ने उठावो कभी कॉमेडियन बैठी एकरा में डीले दो बुझाता कि बोलिया से आके रंग बाज बनत रुका 4 गोली लागी 4 गो नस भैया 1 मिनट एक शब्द बोल लेबे तो कभी कॉमेडियन नस ढीला हो जाए हेलो कभी घबराओ मत तुम भैया एक शब्द रुआ बोल लेबे तो संतोष भैया सुनी रहो सब है बेचैन भाई हो भाई कलाकार है कोरस हमारा रोहन लेके जाता हमारा बतिया सुनो मेरा कभी कॉमेडियन नस ढीला हो ये कोरस करते हैं चंदन यादव के भीटा जाए थे पीछे से भीटा जाए की तरह काम आते हैं हम बोलब हमारा घर के प्रोग्राम हम बोलब मन बात कहे के कोनो कभी कॉमेडियन नस कहे के आदेश देम रहो सब है हां तू कह ले भाई तू कह कहवा दे यूट्यूबर भाई रीतू जी है ना मुंह कर रीतू जी रउआ उठी ए ना ना बैठले रह दे ऋतु जी गई नहीं तू बोल ना भाई भैया हम रीतू जी के प्रोग्राम में खड़ा भर रउआ उठी आई है ने अरे तू अपन बात कह ना एक भाई मिनट तू साढ़ हम भैसा हमरा तोरा रिश्ता कैसा है ना उठ रीतू जी अरे अपना बात पेश करो ये जजमेंट करने वाले जज हैं सामने अरे अपने के जान ले ऋतु जी बोल। ठीक बा बाग भैया कहतन तो हो गइल एकरा में उठाव फुआ तो ठीक बोलत आवाज बोल ना भाई तू रीतू के हमारा विवाह होत रहल भैया कहां मां तो रीतू जी का कहतड़ी उठाओ भैया हर की अब नाही भेंट हमसे अरे होइए लो भर जी आ दुल्हा खोजेला पापा गइले कहर जी बाग भैया उठाओ अरे तुम अपना बात कहो ना यार कि अब नाही भेंट कभी कॉमेडियन छोड़ अपना काम कहो अब नाही भेंट हमसे अरे होइए लो भर जी अरे दुल्हा खोजेला पापा हर गोइले शहर जी ऋतुआ कह दिया हर किसे के भइल शादी गंगा पार बनिया किसे के भइल शादी गंगा पार बनिया केकरा गलिया में ओइबा धन्यवाद सुनिए हेलो बाबू बैठ जाना अब बैठ जा अब मैं समझ गया।